শিবায়। হর হর মহাদেব। প্রিয় ভক্তগণ, আজকে সনাতনীদের জন্য এক বিশেষ দিন। আজ বাংলা সনের প্রথম দিন। আবার সনাতনীদের আরাধ্য দেবতা মহাদেবের বিশেষ পুজোর দিন। তাছাড়াও আজ মহাদেবের বিশেষ করে চড়ক পূজা বা শিবগৌরী পূজাও করা হবে। আর আজ মহাদেবকে সন্তুষ্ট করার জন্য মাহাত্ম্যপূর্ণ দিন। তাই মহাদেবের পূজার পাশাপাশি ভগবান শিবকে প্রসন্ন করতে আপনাদের জন্য নিয়ে এসেছি এক অলৌকিক মন্ত্র। যে মন্ত্র শুধু জপ বা শ্রবণ করলেই আপনার জীবনের সমস্ত দুঃখ, কষ্ট, হতাশা, এমনকি রোগ শোক কেটে যাবে। আপনি মানসিক ও শারীরিক দিক থেকে বিশেষ উপকার প্রাপ্ত হবেন। অর্থ আয়ের পথ সুগম হবে। সকল কাজে সফলতা নিশ্চিত হবে ভগবান শিবের কৃপায়। তাই আজ যখনই সময় পাবেন, ফোনে চালিয়ে মন্ত্রটি অন্তত 10 মিনিট শুনে নেবেন। এবার ভক্তগণ, চলুন মহাদেবের এই অলৌকিক মন্ত্রটি 108 বার শ্রবণ করা যাক। ভক্তগণ, তার আগে আপনাদের নিকট আমার অনুরোধ, আজকে এই চ্যানেলে আপনি প্রথম হলে চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে পাশে থাকা বেল বাটনটি ক্লিক করবেন। আর ভিডিও ভালো লাগলে অবশ্যই লাইক করবেন। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম পশুপতয়ে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম বিরূপক্ষায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম শাম্ভেব নমঃ। ওম শুলিলে নমঃ। ওম মহাদেবায় নমঃ। ওম ত্রয়ম্বকং যজামহে সুগন্ধিং পুষ্টিবর্ধনম উর্বারুকমিব বন্ধনায় মৃত্যুর্মোক্ষয়মামৃতাৎ। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম পশুপতয়ে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম বিরূপক্ষায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম শাম্ভেব নমঃ। ওম শুলিলে নমঃ। ওম মহাদেবায় নমঃ। ওম ত্রয়ম্বকং
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः।
ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय
नमः ॐ महेश्वराय नमः ॐ हरिकेशाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ पिनाकिने नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ शम्भेव नमः ॐ शूलिने नमः ॐ महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ शिवाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ पशुपतये नमः ॐ नीलकण्ठाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ हरिकेशाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ पिनाकिने नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ शम्भेव नमः ॐ शूलिने नमः ॐ महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ शिवाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ पशुपतये नमः ॐ नीलकण्ठाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ हरिकेशाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ पिनाकिने नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ शम्भेव नमः ॐ शूलिने नमः ॐ महादेवाय नमः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ शिवाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ पशुपतये नमः ॐ नीलकण्ठाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ हरिकेशाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ पिनाकिने नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ शम्भेव नमः ॐ शूलिने नमः ॐ
মহাদেবায় নমঃ। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्।